बेमेतरा जिला के साजा विधानसभा क्षेत्र के नवा भारतीय जनता पार्टी के विधायक ईश्वर साहू हा पार्टी के कार्यकर्ता मन संग जनपद पंचायत के करिन निरीक्षण अउ किहिन कि व्यवस्था ला ठीक कर ले। बेमेतरा जिला के अंतर्गत साजा विधानसभा क्षेत्र के नवा चुने गे विधायक भाजपा नेता ईश्वर साहू ह जनपद पंचायत कार्यालय के निरीक्षण करिन। संगे संग स्वास्थ्य विभाग डहार ले संचालित सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के भी निरीक्षण करिन। ए बेरा म विधायक और उनकर प्रतिनिधि डहार ले स्थानीय अधिकारी मन ला स्वास्थ्य केंद्र के व्यवस्था ठीक करे के निर्देश दे गिस हे, काबर कि स्वास्थ्य केंद्र या जनपद पंचायत कार्यालय के पाछू इलाका म जगह-जगह कचरा या प्लास्टिक के पाउच या गिलास पड़े देखे गिस हे। विधायक और उनकर प्रतिनिधि मन के कहना रहिस हे कि अब नवा स्थिति में पंचायत कार्यालय और सामुदायिक स्वास्थ्य केंद्र दोनों में साफ सफाई नियमित रूप से करे जाना चाहिए, जेकर से लोगन मन ला यहाँ आए के बाद सुविधा पर्याप्त ढंग से मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज।